ए सैया जी बोला ना का कहतर हो। आज धनतेरस है। सुनी ना कि जंगली बाबा धाम पर आज मेला लागेला और उमा उड़िया बाबा जग भी करावेलन। उमा गईला पर सबकर मन के मुराद पूरा हो जाला। सुनी ना कि जंगली बाबा चलत रेलगाड़ी के रोक देलन, रुकल गाड़ी के चला देलन।
चली चल के हमके दर्शन कराई राजा जी। चली चल के हमके दर्शन कराई राजा जी, चल चल के हमके दर्शन